आदरणीय संत समाज, मोर छत्तीसगढ़ महतारी के पावन कोरा म बसइया ग्राम रजनकटा, अउ रजनकटा में राम कथा सुनइया सुंदर मोर दाई पार्वती, सुंदर महादेव रूपी, मोर पिता तुल्य राजा दशरथ समान, ममतामयी, दयामयी, करुणामयी, मोर माय रूपी महतारी मन, कौशल्या, सुमित्रा, कैकेयी समान, मोर बड़े भैया राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न समान, मोर बड़े दीदी सुतकीर्ति उर्मिला मांडवी समान, अउ रंधइया रसोइया, सुंदर नाश्ता देवइया, पानी पियइया, राम कथा सुनइया, सबो झन के सुंदर श्री चरण में जय अम्बे महिला मानस परिवार ग्राम बरभाठा कोति ले सुंदर सत सत प्रणाम हे। सबो झन के श्री चरण में दंडवत प्रणाम हे, दंडवत प्रणाम हे, दंडवत प्रणाम हे। इहाँ के सुंदर धुर्रा माटी पावन धरा में खेलइया मोर छोटे छोटे बेटी बेटा मन ला मया अउ दुलार हे, मया अउ दुलार हे, मया अउ दुलार हे। मोर दाई हो, मानुष तन योनि में धर के आए हन, अउ मानुष तन योनि के ना जीवन ह बहुत नाजुक हे, बहुत कमती हे। न जान जाए शरीर ह पानी भरे फोटका के समान, कुम्हार घर के कच्चा हड़िया के समान ए तन हे। अउ ए तन ल पा के सुंदर मया में फंसना ही फंसना हे, लेकिन राम के मया, राम के कथा, राम के रूप, राम के नोहरी, राम के चरित्र में सुंदर एला सुनना हे, देखना हे, अउ अपन मन में, अपन शरीर में शिरोधार्य करके अपन आत्मा ला सुंदर धन्य बनाना हे ए जीवन ला। इही कथा ला माता भवानी भगवान शंकर जी ला पूछथे कि हे भगवान भूत भावन भोलेनाथ, छल कपट ला छोड़े हंव, काम क्रोध मोह लोभ ला छोड़ दे हंव, अउ तोहर मन के श्री चरण में बारंबार में हा अपन पहाड़ रूपी मस्तक ल तुंहर श्री चरण में निहारे हंव भगवान। महूं ला सुंदर तुमन कहाँ आथो, कहाँ जाथो, कहाँ रथो, काला खाथो, काला पीथो, काला चुपरथो, काला पहिनथो, अउ काकर ध्यान में तुमन रात अउ दिन मग्न रहे रथो, उही ला तो मोला सुंदर बता देतेव स्वामी। छोटे कन के तोर अउ मोर बिहाव हो हे, अउ ये बिहाव में पति पत्नी के जोड़ी रात अउ दिन के ए संगवारी रथे, लेकिन अतेक मोर बर काबर कपट करत हव भोलेनाथ? महूं ला तो बता देते, काकर बर अइसन मया करथस, काकर नाम ला ते जपत रथस भगवान? महूं ला बता देते, काबर मैं तोर अर्धांगिनी होथंव, काबर मैं तोर पत्नी होथंव, सुख दुख ल मैं साथ देने वाली होथंव, हर दुख में, हर गम में, हर सुखी में तोर संग में रहने वाली होथंव भगवान। मोला आप मन सुंदर ए राम कथा के बारे में बता देव ना। तो भगवान शंकर जी कथे, हे भवानी, हे उमा अंबिका, आप मन ला राम कथा सुने के, राम कथा कहे के, राम कथा में आत्माध्यय करे के का अइसे विचार अइस? पार्वती, अतका दिन ले मोला काबर नइ पूछेव देवी? माता पार्वती कथे, मन में अहम रिहिस, अहंकारता रिहिस, मैं सब ला जानथंव अइसे कहिके मोर मन में लागिस। जइसे गरुड़ के मन में अहम रिहिस, कागभुसुंड जी ल कथे, "ए कागभुसुंड, ते तो कौआ अउ करिया बरोबर हस, तोर नाम तो कागभुसुंड हे, तोर नाम तो कौआ हे, अउ मैं तो सुंदर दूध दही संग के बरोबर उज्जर हंव, गंगा जल के पानी की तरह निर्मल हंव, मैं तो ए सागर के मोती चुगने वाला, ते तो सरहा घुनहा छुछू मुसवा ला खाने वाला, त तोला राम कथा कहाँ मिलिस जी?" कोन ला पूछिस दाई हो? कागभुसुंड जी ला पूछिस गरुड़ जी हा। ओसने आज माता उमा अंबिका भवानी आज भगवान महादेव ला पूछत हे, हे भगवान, हे पति प्राणेश्वर भोलेनाथ भूत भावन, मोला आज सुंदर राम के कथा ला बता देते स्वामी। राम कोन आय? राम कहाँ के राजा आय? राम काकर बेटा आय? राम काकर पति आय? अउ राम के नाम ले से हमला का मिलही? का लाभ होही? उही ला तो बता देतेव जोड़ी। कोन पूछथे दाई हो? माता भवानी भगवान भोलेनाथ ला पूछथे। तुमन पूछथो नहीं अपन अपन घर वाला मन ला, पूछथो नहीं, राम कथा के बारे में पूछथो नहीं। ते रात दिन ए घर ला फोरबो, वो घर ला बनाबो, एदे गहना जेवर टूट गे हे, ओदे ल बनाबे, एदे लुगरा चिरा गे हे, ओदे लुगरा लेबे। ते बेटी के बिहाव करबो, बेटा घर छट्ठी करबो, अइसे के ओतकीच ला कथन ना हमन। ए मानुष तन जिंदगी में हमर जीवन ओतकीच में संवर जथे। हमर मन के बिहाव होइस, तहन लोग लइका आइस, तहन हमन छट्ठी करेन, करेन नहीं? अब लइका मन बाढ़ गे, तहन हमन ला सुंदर पढ़ा डरेन, लिखा डरेन, लिखान पढ़ान नहीं गा। अब बर बिहाव करे के लइक होइस, अब बर बिहाव हो गे, नाती नतनीन आ गे, फेर नाती नतनीन के छट्ठी अउ बरही करे के हो गे नहीं? तहन हमर उमर ह इतनी सिरी खतम होगे, नहीं गे, सिरा गे। अउ काय करेन हमन जिंदगी में? जिंदगी में कुछ नहीं कर पाएन। अउ हमर जीवन के कोई ठिकाना नहीं हे, कोई जीवन के ठिकाना नहीं हे, तेमे हमर अहम हे। अउ इही हमर दाई मन ला, हमर ददा मन ला, हमर भैया मन ला, हमर नौजवान साथी मन ला सुधारही कहिके। बूंद बूंद में घड़ा भरथे, बूंद बूंद ले अब सुंदर अतका झन आयोजक करवाथे, आयोजक भैया मन ह कठिन अथक प्रयास के बाद अतेक जाने मंच ला सजाथे। ग्राम रजनकटा ला आज अयोध्या बनाथे अउ अयोध्या में 33 कोटि देवी देवता ला सुंदर नेवता दे के बुलाथे। बुलाथे नी दाई हो? तुहर गांव रजनकटा कस लागत हे? अयोध्या बरोबर लागत हे। सुंदर देवारी दसरहा बर अतेक, अतेक मजा, अतेक आनंद आथे। आथे त नहीं आए? मोर डहला देखो ना। ए कोपरहिन दीदी त अब्बड़ कलथत हे, कइसन कलथत हे? ते जानथस ना, ए छोकरी कर बइठथों तहन मोर टेचरा मारही कहिके। ननन डेढ़ सास ला टेचरा नहीं मारहूं त कोन ला टेचरा मारहूं? पालकी मोर के बने बइठ नहीं सकस। माता भवानी ना बड़ सुंदर के इही प्रश्न ल पूछत हे। पूछथस नहीं भैया ल तहू अइसने ला नहीं पूछे सको दिन। पूछे कर भैया, उमर ह तुम्हर 55 लग गे हे, त दिल ला बचपना मत करो। उमर ह 55 हे, दिल के बचपन के। भैया ल बता देबे, कोपरहिन छोकरी आय रिहिस कहिके। अउ मोटा ह कबे तहन जान डरही। त ना भगवान राम के कथा ला कोन पूछत हे? उमा, अंबिका, माता पार्वती, जेकर अनेक नाम हे दाई हो, जेकर अनेक रूप हे, जेकर अनेक गुण हे। त आज भगवान भोलेनाथ माता पार्वती ला कथे, देवी सुनत हो, तुहर तो कोख में, तुहर तो पेट में, तुहर तो उदर में पूरा सारे संसार हमाए हे, भारत देश हमाए हे, पूरा छत्तीसगढ़ हमाए हे, छत्तीसगढ़ के बीच में ग्राम रजनकटा हमाए हे, हमाए हे त नहीं हमाए हे? अतेक पूरा नर नारी तुहर पेट में हमाए हे, तभो ले तोला राम कथा सुने के अधिकारी कइसे लागत हे देवी? कथे, स्वामी सुनत हो, ए महू नारी योनि में जन्म धरे हंव स्वामी। नारी योनि ह नाक में जेकर बुद्धि रथे, थोड़े बुद्धि रथे, नानिक बुद्धि, तेला नारी कथे। मोर बुद्धि तुहर मन तक नइ हे, उत्तर दक्षिण पूरब पश्चिम कर नइ हे स्वामी। मोला सुंदर राम कथा आप मन बता देते हो जोड़ी। ए नारी योनि में मैं जन्म धरे हंव, अब ए नारी योनि में सुख के एको कनिक अभाव नइ मिले स्वामी, सपना में कोनो सुख नइ मिले स्वामी। सुनत हव ना, मोला सुंदर राम के कथा ला बता देते हो। त उमा, अंबिका, सुन देवी, मैं सुंदर तुमन ला ना राम कथा के बारे में ले जावत हंव। अउ राम कथा के बारे में कोन सा कांड ला मैं कहूं? सुनत हस देवी? कथे, मोला अरण्य कांड के कथा बता देते हो स्वामी। जउन करे अत्रि अउ अनसुईया के घर में तीनों प्राणी, तीनों मूर्ति गे हे, अउ अत्रि अनसुईया ला अतेक सुंदर गदगद लागिस ओकर मन में, अउ सुंदर आनंद के आंसू, खुशी के आंसू, हंसी के आंसू, ओकर आंखी में आंसू आहे। राम ला देख के, जानकी ला देख के, छोटे भाई लक्ष्मण ला देख के, उही करके आनंद रूपी ला गंगा के बारे में महू ला आप मन सुंदर सुना देते हो मालिक। कोन किहिस? माता भवानी हा। अब आज हमर ए कलयुग में हमर बेटी मन, हमर बहिनी मन, हमर दाई मन, हमर दीदी मन सुंदर पढ़ लिख के तो आहे, लेकिन अपन आदमी करा दू टन समय दे के ओमन ला ना टाइम नहीं है। सब मोबाइल के पागल, बहू मोबाइल पागल, बेटी मोबाइल पागल, डोकरा मोबाइल पागल, डोकरी मोबाइल पागल। ओला मोबाइल ला समय दिही, फेर अपन घर वाली समय नहीं दे सके। मोबाइल ला समय दिही, लेकिन अपन घर वाला समय नहीं दे सके। मोबाइल ला समय दिही, बेटी बहू मंझनिया भर सुते सुते कोचक कोचक के रही, लेकिन सास अउ ससुर कर थोड़ा पढ़े लिखे बहू मांगे हन, दाई माँ आ ना, थोड़ा रामायण के बात ला मैं बता देथों। ते तहूँ बड़े सुंदर सुंदर कहानी कथस का माँ, आ ना मोला सुना देते। अइसे कहिके कोनो कथो दाई हो, कथो रे बेटी हो, अरे रानी बेटी हो, कहूँ कथो? ओकरे सेती कथे रे बेटी हो, कॉलेज करके काल कर डरिस, बीए करके बउरा गे, अउ मैट्रिक करके मेटा गे, पढ़े लिखिस बने करिस, अउ आज हमर चाल में कीरा परिस, हमर चाल में कीरा परिस, हमर चाल में कीरा परिस। पूरा ससुर ला मानत हे भैया दाई हो, पूरा ससुर ला मानत हे भैया, अउ जेठानी ल मानत हे दीदी भाई हो, दीदी मानत हो भौजी कथो। लखन सिया रामचंद्र की। सर्वमंगल मांगल्ये सर्व शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबिके गौरी नारायणी नमोस्तुते। ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा मैया नमोस्तुते। बिनती करी मुनि नाई सिरु, अउ कह कर जोरी बहोरी। चरण सरोवर नाथ जनी, अउ कबहूँ तजै मति मोरी, कबहूँ तजै मति मोरी। बिनती करी मुनि नाई सिरु, कह कर जोरी बहोरी। अत्रि मुनि का कथे, हे भगवान, मोर मन तोर अउ मोर तन, मोर बुद्धि, सरबस, आठों अंग शरीर आप मन के सुंदर श्री चरण में हे भगवान राम। न जान जाए कोन से मोर कर्म के किस्मत के ताला आज खुल गे हे स्वामी। आज मोर घर में तुमन आए हो स्वामी। हृदय से हृदय राम अउ सुंदर अत्रि मुनि। भगवान राम ना ऋषि के चरण में पड़त हे दाई। अउ माँ जगत जननी जानकी माता अनसुईया, ऋषि पत्नी अनसुईया के श्री चरण में दंडवत प्रणाम करत हे। जब प्रणाम करिस ना, माता अनसुईया के सुंदर आँखी आँखी में आंसू आगे। वाह बेटी, राजमहल में, महल में पलने वाली सीते, अउ महल में, राजमहल में जनक दुलारी, जनक नंदनी सीते, आज देख तो भला, किस्मत के सवाल हे दाई हो। छोटे बड़े घर जाथे, बड़े छोटे घर जाथे, लेकिन आज माता जानकी हे ना, सुंदर पति के सन में 14 साल ले वनवास में काटिस। माता कौशल्या कथे, बेटी जानकी, राजा ह तो अपन बेटा ल 14 साल ले भेजत हे बेटी, तोला तो नी कहिस ना। जानकी, मोर बेटा सन तहू जा कहिके त नी कहिस बेटी? कथे, नहीं माँ, नहीं। 14 साल ले मैं दुख सुख ला, अपन जीवन ला बिता के आहूँ ना, मैं ससुराल में अयोध्यावासी में आहूँ ना, सुंदर मोर सास के, ससुर के, देरानी के, जेठानी के, पारा परोस के सुंदर सेवा ला करहूँ दाई। अभी मोला पति के संग में मोला जान दे। जेकर मोर राम हे ना, ओकर ओकर जानकी हे। जेकर ओ राजा राम हे, तेकर ओ अयोध्या हे, ओ जगह ह। मोला जान दे माता, मोला मोर राम से वियोग मत करना। सासू माँ अइसे कहिस दाई हो। राम कथे, नहीं जानकी, मैं वनवास तो जावत हंव, लेकिन मोला पिताजी कहत हे, अउ पिताजी के शिरोधार्य वचन ला मैं शिरोधार्य करे बर ना, ए संसार ला बताए बर, ए संसार ला सिखोए बर, ए संसार के हर पुरुष, ए संसार के हर बेटा ला मैं ह शिरोधार्य करे बर आज वनवास जावत हंव। पिता के वचन ला शिरोधार्य करे बर, ए मोर कहानी अउ कथा ला सुनही जानही ना ते सही में राजा दशरथ के बेटा रहिस राम, आज पिता के वचन ला मान के 14 साल ले वनवास गिस। मैं बन जावत हंव जानकी, बन में जावत हंव ना, ते मैं बने बर जावत हंव। ते रुक जा, मोर माता मन ला, मोर महतारी मन ला, राजा नल के, राजा हरिश्चंद्र के, बड़े बड़े राजा महाराजा के, ऋषि मुनि साधु संत सन्यासी के सुंदर कथा ला, कहानी ला कहत कहत मोर सुरता ला ते भुलवा देबे जानकी। अयोध्या में रहि जा, अभी अभी नवा नवेली बहू बन के आहस। कोन किहिस दाई हो? राघवेंद्र श्री राम ह कोन ल किहिस? जानकी ला, अपन पत्नी ला समझाइस दाई हो। ए हमर मन बर ए, ए कहाथे ना ते हमर मन बर ए। रामायण सुनथन, लेकिन एक कान में सुन देथन अउ दूसरा कान में निकाल देथन। हर बहू के कर्तव्य होथे पति के आज्ञा पालन करना, सास अउ ससुर के आज्ञा पालन करना, पति ला सुख देना, अपन परिवार ला स्वर्ग से सुंदर बनाना। काकर काम हरे महतारी हो? हमर मन के काम हे, नारी के काम हे, माई लोगन के काम हे, ए बेटी के काम हे, दाई हो, बहू के काम हे। आज बहू ह ना भगवान राम करा सुंदर आइस, अपन साड़ी के ए पहलू ला पकड़ लिस अउ दोनों हाथ ला जोड़ लिस। दोनों हाथ ला जोड़ के भगवान राम के सुंदर दोनों पाँव में नव गे, स्वामी, हे प्रभु, मोला आपसे विलग मत करना जोड़ी, मोला आपसे विलग मत कर प्रभु। ते तो आँखी हस, लेकिन मैं तो आँखी के पुतरी हरंव राजा। ते तो वृक्ष हरस, लेकिन मैं वृक्ष के तना हरंव। ते तो वृक्ष के फूल हरस, लेकिन मैं वृक्ष के फल हरंव जोड़ी। मोला तोर से अलग मत करना स्वामी, अलग मत करना स्वामी। ते तो आँखी हस, लेकिन आँखी के मैं काजल हरंव। ते तो दिन हरस स्वामी, मैं तो रात हरंव प्रभु, मैं तो रात हरंव। ते तो सूर्य हरस, लेकिन मैं सूर्य के किरण हरंव स्वामी। ते तो चंद्रमा हरस, लेकिन मैं चंद्रमा के शीतल हरों जोड़ी, मोला आपसे अलग मत करना। मैं तो केवल ठाठ हरों स्वामी, ते तो जीव हरस, ते तो जीव हरस स्वामी, ते तो गंगा हरस, मैं तो गंगा के एक लहर हरों स्वामी। ते तो दिन हरस, मैं तो रात हरों स्वामी। ते तो अंजोरी हरस, मैं एक जुगनू के बराबर अंधियारी हरों स्वामी। एक नारी ला, एक पत्नी ला अपन पति से योग झन करना स्वामी, अपन नारी ला अपन मोर से अलग मत करना स्वामी। ते तो शरीर हरस, मैं तो शरीर हरों, लेकिन मैं तोर धड़कन हरों स्वामी, मैं तोर धड़कन हरों प्रभु। ते मोला अपन साथ में ले जा ना राजा। कतेक बिनती करिस दाई हो माता जानकी ह, काकर बर अइसने कलप निदान काकर बर करिस महतारी हो? हमर मन के लिए, हमर ये नारी मन सुधर जाही, हमर ये बहिनी मन सुधर जाही, हमर ये सुंदर छोटे छोटे बालिका मन सुधर जाही, हमर भारत देश में नारी के मान होही, नारी के सम्मान होही। जानकी के आज चरित्र ल पढ़ लेहू दाई हो, कतका दुखमय जिंदगी हे नारी के जिंदगी। तुमन अपन आप में, अपन पर में खुदे कुल्हाड़ी मारथो बेटी हो। पति हमर लिए कोन हे अउ सास ससुर हमर लिए कोन हे, जानथो रे बेटी हो? पति हमर गति करने वाला हे, पति हमर मान सम्मान करने वाला हे। घर की मान है नारी, घर की सम्मान है नारी, घर की इज्जत है नारी, घर की आबरू है नारी, घर की बगीचा है नारी, घर की कुल दीपक देने वाली है नारी। और पति की शक्ति है नारी, और सास ससुर की श्रृंगार है नारी, हमारे अंगने की सुंदर झनकार है नारी। बोल सियापति रामचंद्र की जय। भला जोरदार बोलाय करो भाई। मोर अगर आवाज तुम्हर कान तक जात होही, मोर एक जबान तुम्हर कान तक जात होही, अउ मोर जबान से जे निकलत हे, ते तुम्हर दिल तक टकरात होही। जय बोलाय में कमी मत करो। चना वही दबाते हैं, चना वही चबाते हैं, चना वही चबाते हैं जिसके मुंह में दांत होते हैं, और तालियां वही बजाते हैं मेरे बहनों और मेरे भाइयों, जिसके दोनों हाथ होते हैं, जिसके दोनों हाथ होते हैं, जिसके दोनों हाथ होते हैं। बोल लखन सिया रामचंद्र की जय। जय श्री राम, जय जय श्री राम। अभी कइसे उठही तुंहर ताली ह? अउ झगरा करे के बेरे रब रब उठथे, अउ भगवान में ताली बजाए बर कंजूसी करथो, हाथ उठाए बर कंजूसी करथो। राम लखन जानकी। तुमन सुते हो का? कहूँ मन हा? क्या? राम लखन जानकी जय। बोलो हनुमान की जय, बोलो हनुमान की। एकर माइक ल जोरदार बना दे रे राजा बेटा। ए मन उंघाल धरत मोर बेटा। बोल राजा रामचंद्र की जय। मेरे बंदगी का स्वामी एहसास है तू, मेरे बंदगी का स्वामी एहसास है तू, बुझ के जो बुझ ना पाए वो आस है तू। राम तू इबादत मेरी, राम जिंदगी है तू, मेरी जिंदगी है तू, मेरी जिंदगी है। सुर